बताऊं का, कैसे करबे त एक ठन नी झरझराए, कतको काट, चाहे आँखी तीर में ले काट, तभो नी झरझराए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी व्लॉग म। त संगवारी हो, सुबह सुबह के टाइम में अउ ये दे बृहस्पति ह का बूता करत हे, पूछे लगे, का बाबा, कुछ बूता त नहीं दिखत एकर, वैसे का बूता करत हे? बैठे हैं कहते, खाना बनाबे का? त काय साग रांधबे, पहले जल्दी बता भाई। हैं? काय साग रांधा के सोचत हे, ह? एक काम करना, बंधा त कलेच खान नहीं रात में। ते सोच भैया, ते ज्यादा जानथस, का साग ला रांधना है, काला नहीं रांधना है, तेला सोचत रहिते हैं, ठीक? नहीं बनही। अउ संगवारी हो, ये दे जगह चेंज कर दे हे। ये सुबह सूत के उठ गए हे दे, अउ ये हा टीवी देखत हे बिना आवाज के। मोटू पतलू का देखत हे रे? मोटू पतलू वाला जोड़ू दिखत हे जाई। हैं संगवारी हो, ये अउ ये दे मोर अम्मा हे ती सूते हे। ओ दे दिखत नहीं, मच्छरदानी के अंदर माले। दिख ना वो, ए मतारी। दादा रे मच्छर, ओढ़ के सुत, ओढ़ के सुत, ओढ़ के सुत। भाई उठ जा। सुन ना, मैं साग खोजत हूँ। गोंदली भाजी रांध देन, तेखर ले जी। सोयाबीन के बढ़िया रायता है। काय घर में चना? भाजी रांधा, गोंदली भाजी। हाँ, रांध दे जी, मस्त अच्छा लगथे घर के। हाँ। भैया मन आही धन हे के फोन लगा। भैया मन आही धन हे तेला। वे, छोड़, छोड़। अरे, गधा। घुस, घुस, घुस। नहीं, नहीं करे, नहीं करे बेटा, नहीं करे, नहीं, नहीं। नहीं, नहीं, नहीं। छोड़, छोड़। छोड़, छोड़। मत पोटार मोला। नहीं, नहीं, छोड़, छोड़। त संगवारी हो, ये दे सुत के उठ गे, अउ कुकू करे गे रिहिस त बृहस्पति कहिथे मत देखा कहिथे, धोखा देखा डर त काबू ते नहीं देखत रहे। हाँ, कैमरा पहली घूमथे मोर। मुँह धो का, जल्दी मुँह धो। त संगवारी हो, ये सुत के उठे हे, एखर आँखी कान ह झिलमिलात हे, झिकमिकावत हे। हाँ, बढ़िया टेंडे जानिस जी, ये दे, एखर आँख पूरा पानी सिरा गे दे। एक घा बस, आउ धो एक घा। ओतका कन पानी में एके घा बस धोइस हे। कहाँ जाबो गा? चल भाजी टोरबो, छोड़ बेटा, भाजी टोरे जाबो। जा जल्दी आ, हे, सुपर एक आ। मुनगा, ए निमगा लकड़ी आ गई जी, सुखा गे ना, बढ़िया है, बढ़िया है तब भाई। ले चे, त मुनगा ला संझा रांधबे जी भाई जी मुनगा जी। त कतका झन रांधबे? संझा कन कहा था जी। अच्छा लगथे ना मुनगा, भारी टेस्टी लगा संगवारी हो। अब बाबू बेचे गे हे एक ठन ही बचे। काय डोकरा डोकरा कहत रहिस रे? कति म के टोरबे जी भाजी ले? कामा के ले? ओमा का नहीं परे ना? चल त चल। त संगवारी हो, एकर कम ज्यादा कांदा नहीं परे हे। काय रे? ये डोकरा, ये डोकरा कैली चाहू देखा था, पादे का कुकुर भारी इतराथे संगवारी हो। अजी, ई प्याज भाजी ल काटथा त आँखी झरझराथे धन नहीं? कस के गोठिया ना, नहीं सुनाथे। हाँ, झरझराथे कहत दिल लगा के। नहीं, त बताओ, एखर लिए ना एकदम मस्त उपाय, आँखी नहीं झरझराए। रुक एक मिनट। का? बता। तोला बांधा कहिथे, मैं बताऊं का, कैसे करबे त एक ठन नी झरझराए, कतको काट, चाहे आँखी तीर में ले काट, तभो नहीं झरझराए। हेलमेट ला पहिने रे, जाने, त नहीं झरझराए ना बाबू, सही कहिथों ना मैं, त नहीं झरझराए जाने। हाँ। एको ठा कांदा नहीं परे। दादा, दिखा जी सही जी। बाबू के हाथ में नहीं जागे जी। तो हो जाती। दिखा दे, अउ दिखा दे सियान ला, सियान ला दिखा दे। देख दे रे। दिखा दे, महूँ ल दिखा दे, घाव जी। हाँ जी, एको ठा कांदा नहीं है। त संगवारी हो, ये देखा, सूर्य अभी निकलत हे, एखरे अंजोर म हमन थोड़ा बहुत बिहना बिहना बना लेथन, त हमें काम म चल देथन, अउ एह रांधे कुटे म चल देथे, त हमला टाइमे नहीं मिले। अउ एखर बूता तो फेर का बात कहिबे, एखर अलगेच बूता हे। बूता बढ़ाथे ह, अउ गारी गिल्ला देत रहिथे। अतकी बड़े होगे, का होगे संगवारी हो? एला मैं बेचहूँ संगवारी हो, बता रही है। कोन खरीदहा? तोल बेच दा, बाबू गे ना, हेल बेचे, मुनगा ल बेचे गे ना, तिसने तहूँ ल बेचे लेग दा हमें। हाँ, दे, मुनगा है ना, तिसने बेचते नहीं बाबू, तिसने तहूँ ल बेचे लेग जा। हाँ। आय? जा, बेचा था नहीं, बता तो। हाँ, तो सॉरी पापा कही। हाँ, ठीक, ठीक, अच्छा लड़का है। अउ का कहिथे? हाँ, मैं मोला काबर नहीं देखाथंव, जानथव संगवारी हो, मैं स्मार्ट नहीं हंव। अउ पहली बात, एखर कैमरा खराब है, सामने के है, अउ घुमाहा ना त एती तेती, एती तेती, कभू ए कान हा, कभू ए कान हा, कभू एती, कभू एती दिखी, ऊपर नीचे आ पाए हा, त नहीं देखाथंव। अभी मैं ना एक आध 15 दिन बाद देखाहां। कई दर घाव, लेकिन घाव बता देथंव ना जी। मार का कहा रथे जी। चल। चल। कहा रथे, तै कच्चा खा लेबे रांधे का। कच्चा मैं नहीं खावंव जी, कच्चा ना। तुंहर गांव के मन खाही। ए, तुंहर गांव से आदे जी, तोर गांव कोन गांव जी, बता तो जी। ए, बता ना तुंहर गांव ला। नहीं रहा भैया, मैं हम नहीं रहा, तोर अम्मा कर जहाँ मैं हाँ। बता ना। अरे, काबर नहीं बता सकते, बता तो। बता ना, तुंहर गांव के नाम बता ना भाई। जब 1000 सब्सक्राइबर हो, तब बताऊँ। 1000 तो संगवारी हो, 1000 जल्दी कराओ। ये हदराही करे चालू कर दीच है। हदराही करे नहीं गा, अब बढ़िया है गा। अतका के मेहनत करथे ना, तो आदमी ला हदराही करना भी जरूरी है, नहीं? 1000 होही तब बताबे। त मैं हा अभी बताहा तुंहर गांव के नाम अउ जिला के नाम। अब पोस्ट ल त नहीं जानत हंव मैं हा। पोस्ट ल त जानत हस? तुंहर गांव के पोस्ट के नाम ल जानत हस जी? हाँ? नहीं जानत? ले, महू नहीं जानत हंव, पता कर ला, हाँ। त संगवारी हो, ये नहीं जाना एखर लिए कहत हे, ये हा स्कूल नहीं गई बिचारी हा संगवारी हो, काय दुख ल बताहा, एखर अलगे दुख हे। नहीं, नहीं जी, अलगे दुख जी, तोर जी। त इखर गांव म जबर नंदिया हे अउ जबर डेम हे। त बता दे जी तुंहर गांव के नाम ला। पक्का 1000 सब्सक्राइबर म बताबे? मैं इच वीडियो म बताहां, आखिरी, आखिरी म। है? कैसे? चीटिंग मत कर। चीटिंग का कर भैया? ओला मैं हाँ, है? अच्छा, चल, ठीक है, ठीक है, नहीं बतास, ते हेडिंग दे, चल। हेडिंग दे, या गेस, यानी कि आदमी ला अंदाजा बता कि का हो सकत है। बता, बता जल्दी। संगवारी हो, सब घर रहिथे, सब यूज करथे। सब घर थे, सब यूज करथे साबुन। अरे। खाना पीना। खाना पीना में यूज करथे संगवारी हो, सब घर थे तेल। अरे, ए टूरा हर पीठे पीठ ला मारत जी, देख के दे। मत करना बेटा, मत करना, कैमरा डोलत, कैमरा डोलत। देख के दे, कैसे निकालती चोंट ला। एक गुस्साथे जैसने करथे पूरा हे कस, जोकर कस। ए दे, ए दे, ए दे, ए दे। बस। त संगवारी हो, अपने ह गुस्सा ले हे अउ मुई ला कहत हे। ए दे, दादा, गद ले मारत हे। भजन बता दे। ए कहाँ मारे सीखे इसने जी? ए दादा, हड्डी च ला मारथे तोर। त ए दे, एक डर में मैं परा हूँ, मारत हे कहिके, त ए परा गे। त संगवारी हो, ए दे बिहना बिहना मस्त सूर्य निकलत हे। अब हमर घर में डायरेक्ट आथे सामने में। त जाड़ घनी में तो एकदम बेहतरीन हे, अउ गर्मी घनी बा तको ठीक हे गा, अंजोर तो पहली आथे हमरे घर में, लेकिन गर्मी ज्यादा। त संगवारी ओधम रहितेन त मस्त बनतिस। त कैसे काटथस जी? पहले धो लेना नीचे ला। हाँ, पहले छांट लेना पड़ता। ऐसे पहले छांट वांट लेबे तेखर धोबे। त संगवारी हो, छांटे भारी टाइम लगही। का लंबा लंबा हे। हाँ संगवारी हो, भारी लंबा लंबा हे। ये तोर ले ज्यादा लंबा लागत बृहस्पति मोला। ए दादा, दे डंडा ले आगे नहीं बेटा, नहीं रे। कैसे बदमाशी कर सकते हैं रे? इसने नहीं करे, अम्मा पापा मोला नहीं मारे। फिर तोल बेच दा हमें, हाँ। फोन करा डॉक्टर ला भी। महू ल बेचबे? तोला डॉक्टर घर लाहे ना मैं। दादा, त संगवारी हो, हमल धमकी देथे, तहूँ ल बेचा कहिके, बड़ खतरनाक हो गए हे। अम्मा ल बेचबे तो? दादा रे। हाँ, का कर रहे? कोन रांध के दिही ता तोला रे? मैं रांधा। ते हा? हाँ। ते चरन? रांध दे। हाँ। त संगवारी हो, एखर रहेल देख लेवा। आज रांध के बता। चल, आज रांध के बता। ए रे, रे, रे। नहीं, ए, ए, लाग दी रे। लाठी चाले आहे सही है। राउते चे रे। राउत, हाँ। अरे, नहीं गारी दे रे। मैं तो म्यूट करे नहीं आए मोर जगह। जाना गुस्सा में नहीं रहे, जा, जा, जा। हैं? त संगवारी हो, गुस्सा में रहिहांचे कहत हे, अउ बकत हे, हाँ। त संगवारी हो, ए जगह म्यूट करे नहीं आए, एला ना सुधारे लगही एक घा। ए, ए दे। तोर ज्यादा कहे झर रहा है। ए दे। अरे, नहीं, नहीं, नहीं। फेर मैं तोला प्यार नहीं करहूँ, हाँ। त संगवारी हो, ए बहुत गुस्सा उस्सा देखात हे, राउत पिला ए अउ मोला डरवावत हे। त ये अभी ले इसने करही त बड़े बाढ़ही त कैसे करही? ऐसे करके कमेंट्स कर सकत हा। लेकिन एला तो अभी छोटे हे का, सुधार सकत हन। प्यार ज्यादा करबे ना त ज्यादा ही तरह थे। ओ दे डोकरा कह दी, देखे जी डोकरी, ए डोकरी, तोर टुरा ल चेता जी, ए डोकरी। तोर टुरा ए। अरे काका टुरा ए, बता। ई, नहीं, नहीं, नहीं बेटा, नहीं बेटा। त संगवारी हो, एक डंडा ल देख, ए तो डंडा ते ही कीरा हे बेटा, फेंक, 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 फेंक। जा, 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 चाब दी, ओदी फेंक दे, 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 मोला दे, मोला दे। जा, जा, जा। ए, ए दे, ए दे, वहाँ रह गए। ले, अरझे त अरझे रहन दे, ऊपर में ना, अटक के मरही कीरा, है। दे, तोर हाथ ला झरे दे, दे, तोर हाथ में कीरा दे, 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 दे। ये दे, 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 ये देख। ऊपर, ऊपर। जा, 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 जा। टीवी देख, चल, चल, चल। ए दादा, भाई संगवारी हो, बाद में बनात हो कन। ओ दे। त संगवारी हो। ले जी, हमन के पहल ए दे। काट, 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 ओकर गोड़े ल काट, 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 गोड़े ल काट। हाँ, त तुम्हर गांव के नाम ला मैं बताने वाला हाँ अब। ऐ, बता देव? त संगवारी हो, एखर गांव ए, ते एखरे से पूछे लगत मोला। नहीं तक मैं एखर से का नहीं पूछते मैं जी, खुद नहीं पूछते। लेकिन का एखर परमिशन लेब लगत भैया? नहीं, नहीं बता। ऐ? नहीं बताओ? ए दे, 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 फेर आगे, फेर आगे, फेर आगे। एल शांत करवा जी। फेर हमार घर के झगरा लड़ई ल देख डरही सब जी। त संगवारी हो, ए दे ला कड़के हाँ, त ओती जाके रोवत हे। अउ अपन चाचा ला कहत हे दे, मारे बर कहत, मोला मार, पापा ल मार, ऐसे कहत, पापा ल मार चाचा कहत हे। हाँ? आवा? आवा? हाँ, उसने नाक ला चुपचाप पोंछ। जी, तोर बूता बढ़ात हे, नाक ला कुर्ता में पोंछत हे। ज्यादा आंधी लीत रहबे ना, त अभी मैं तोर बोरी में भर दहा, जान दे रे, बोरी में भर के ना, ओ पार फेंक दहा, बारी के ओ पार। समझ गेच? इतराबे थोड़े? हाँ, नहीं इतराए। त संगवारी हो, एक बारी अपन अम्मा ल मार दे रहिसे, अउ डंडा म त अलग से मोला मारत रहिसे, डिसुम डिसुम मारत रहिसे, ते अलग हे, पूरा हीरो बन जथे। लेकिन हीरो बन के घर के मारथे, विलन मन मारथे अपन दाई ददा मन ला। नहीं, हीरो बनत हे, अपन अम्मा ल मारत हे। ले, बता जी। हाँ, त ऐसे अच्छा, हाँ, धान में होथे त बाढ़ही हे कहिथे, इसने सादा सादा होथे त ज्यादा धान होही कहिथे। त हमार का तो उल्टा हो गए जी, ज्यादा गोंदली होही कहिबो त गोंदली नहीं होथे, कत्ता कन कचरा निकल गे जी, देख तो कचरा बाई। त संगवारी हो, प्यार से कछु कछु कहत रहिथे, जिसने निकलथे तिसने कहत रहिथे, तब बेचारी बुरा नहीं माने, अच्छा है, हाँस देथे एक घा जी, ए मुस्कुरा देना। मुस्कुरा संगी हो, लगत मोर कैमरा ल झुकावे लगी, ये देखे। मुस्कुरा दिस। चल, इति टीवी देख, चल। चल, मच्छर चाबे का रे, चुतर ला खजवात हस तेहा? हैं? का हो गे? फेसकत हस? काय झाला? दादा। चड्डी मारहा कहत हे। त ले जी, फेर बक बुका देही जी। त एखर अम्मा बलात हे, आके टीवी देख कहत हे। चल, आके टीवी देख, चल जल्दी। जल्दी आ। चल, चल, चल टीवी देख, चल चुपचाप। बहुत गारी गिल्ला देब सीख गया। अभी ल उतारबो त उतरही हे। देख नहीं ना जाई। कोन ला फोन लगा के पूछें जी? त संगवारी हो, भैया कहत हे, हाँ, हाँ, हाँ। त सेटरिंग करे ला आही, छड़ बांधे ला हमर जीजा मन बिलासपुर ले आही भैया। त बिलासपुर ले आही जीजा मन सेटरिंग बांधे ला, त फोन लगाए बर कहत हे, के बजे आत हे, खाना पीना खाही, कैसे कैसे कहिके। त मैं अभी फोन लगात हंव यहाँ। त संगवारी हो, एला कहे के बाते नहीं है। काय कहे बता तो जीजा। बनावा कहिसे। काला बनावा कहिसे? हाँ, त संगवारी हो, खाना बनाए बर कहिसे, है ना जी? त खाना बनाना है, आवत हे मन। त मोर भैया तको आही, मोर बुआ के लड़का, उहू आथे, त उही ला देखत हंव, कहिके देखत हंव। त बनाए बर कहिस खाना स्पेशल। त भाजी बनात हंव ओमन बर, एक तो गाँव के भाजी उहाँ नहीं मिले शहर म, भले गोंदली भाजी जात होही, लेकिन गाँव के गाँव होथे ना जी, गाँव के चूल्हा, गाँव के रंधना कुटना, अउ गाँव के खाना पीना, अउ गाँव के नोनी पीला। शहर म गाँव के नोनी पीला जाथे त सब देखा देखा हो जाथे नहीं? त देखे धन नहीं जी, गौर करे धन नहीं, नहीं देखे। त संगवारी हो, मैं टॉपिक ला चेंज करत हंव जबरदस्ती के, त बृहस्पति हे कहत नहीं कहत हे, देखा देखा हो जाथे जी गाँव के मन ल जी, ये थोड़ा। हाँ, शहर के मन ला गाँव देखा देखा होथे। हाँ, सही बात हे का, कहाँ के कोने ऐसे कहिथे गाँव नहीं दिखे। अब शहर में आम बात हे कि कोई भी आदमी आथे जाथे त ओतका ज्यादा नोटिस नहीं करे, लेकिन यहाँ भारी नोटिस करथे नहीं जी। त संगवारी हो, मोर ख्याल से हमन के टाइम हो गए होही। काबर हमन ए भाजी टोरे हन, ई जगह गोठ ला गोठियात गोठियात हमन के टाइम कंप्लीट हो गए संगवारी हो। सुबह सुबह हमन बना सकथन, बाकी टाइम हमन करा एहे नहीं रहे, कंटेंट नहीं रहे कि काला बनाबो, कैसे बनाबो। बाबू ल भात देथे, खाथन पीथन, तहन सुत जथन दोपहर म, अउ बाकी टाइम काम करत रहिथन। त संगवारी हो, हमन सिर्फ बिहना बस के बना सकत हन ना जी वीडियो, सही बात हे ना? बाकी के नहीं बना सकन ना। त तुम्हर गाँव के नाम बताना जी, ए हर दिही। ए दे, देख दिस संगवारी हो गुस्सा में, हाँ। त गुस्सा में बड़ा प्यार से देखथे। त संगवारी हो, एखर गाँव के नाम हे हरदी, भगचौड़ा हरदी, जिला हे बिलासपुर। 15 किलोमीटर दूरी हे संगवारी हो, हमन बैठथन न फुर ले, बैठे न फुर ले पहुँच जथन। तभो ले मैं गाड़ी ल धीरे लगा के चलाथन त के घंटा लग जथे बता जी, कत्ता बेर लग जथे बता ना, बता ना, बता ना। 1 घंटा। 1 घंटा। त संगवारी हो, 15 किलोमीटर दूरी हे, मोला 1 घंटा लग जथे, मतलब अंदाजा कि कतका स्पीड में चलाथंव मैं ह। यानी कि कोई पतियाही नहीं तिसने ना जी, पक्का बता ना, तो विश्वास ना पूरा 1 घंटा लग जथे। त संगवारी हो, अउ सही में 1 घंटा लग जथे, इहाँ ले जाथन, खई खजाना लेथन, अउ 1 घंटा कैसे लगत होही, कतका के स्पीड में जात हों? तभो ले 30 के स्पीड में जात, 30 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार में जाथे नहीं, त 20-30, 20-30 होत रहिथे। अउ कभू कम, कभू ज्यादा, त लोग लइकन बैठे रहिथे ना जिम्मेदारी के साथ, त ओखर वजह से ना बहुत कम स्पीड में रहिथे। त हरदी हरे एखर गाँव, अमगाँव हरदी, है ना जी? त अमगाँव हरदी के बेटी हे, अउ ये चिद्दा माँ हे। त संगवारी हो, अभी तो हमन के बूता होवत हे, बूता काम ह, ले ना जी, तेहा एंड कर देना, ते जी। त जय जोहार संगवारी हो, स्टार्ट करना, ले ना, ले चल कहीं। कस के कहीं थोड़ा आवाज नहीं आथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो देवा रखा था आज के वीडियो ला अतके दूर, तो कल के वीडियो में देखा। बाय। त संगवारी हो, कैमरा के पीछे देखा एखर आँखी आंसू ला, कैसे कैसे करत हे, अब झार आवत हे ला। ऐ? त ये देख, दिसने खोंचबे त झार ह नहीं आए के खोंचे हे। आंसू निकल गे। हरदी के मन देखी ना त मोर बेटी ल मारे हे कही। कतका आंसू निकल, देख तो गद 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 चुहात हे। अगर आज साग ह खर लगिस ना, तब बताए तोला मैं ह। हेलमेट लावा। अभी हेलमेट के बात करत रहेन तेला। है? नहीं लगे। त संगवारी हो, ये देखा, आंसू निकलत हे, अउ पौलत, अच्छा, अतका बेले नहीं पौलत रहे ना, साफ करत रहे, देख रहे जी। ये दाई, बिचारी के आंसू निकलत हे रे, दादा, हंस दिस। त संगवारी हो, लेवा रखा था महू हा, ये पर्दे के पीछे कभू कभू डारथा मैं हा।